मेरा नाम इदरीस जान मीर है। मेरे जो अंकल थे अली मोहम्मद मीर मास्टर, वो लावलद थे, उनकी कोई अपना बेटा उनको नहीं था, कोई बच्चा नहीं था, और बचपन से ही उन्होंने मुझे अडॉप्ट किया। 1990 में वो ड्यूटी जा रहे थे और करालपुरा हायर सेकेंडरी के सामने BSF 95 बटालियन उन्होंने उसको गिरफ्तार किया और उसके बाद उसको डिसअपीयर किया। उसकी बॉडी तक अभी तक हम लोगों को नहीं मिली। 30 साल हुए, तो उसी पोस्ट पे मैं अपॉइंट हुआ था। 90s की बात छेड़ी कि आपके जो अंकल थे उनको डिसअपीयर किया। 90s का दौर आपके गांव में किस तरह का रहा? कि उन दिनों हालात बहुत खराब हुआ करते थे। जब दो सांड जब आपस में लड़ते हैं, जब टकराते हैं, तो जो कीड़े मकोड़े वो रोंदे जाते हैं उनके नीचे। तो बहरहाल दो मुल्कों की बड़ी लड़ाई थी और उसमें जो है बहरहाल विक्टिमाइज जो है हमारा इलाका जो दर्दपुरा है, इसको आपने खुद भी देखा होगा अखबारों में, ये विलेज ऑफ विडोज के नाम से इसको पुकारा जाता है। यहाँ पे हकीकत में 400 से अलावा विडोज हैं और वो दोनों गोलियों के शिकार हुए। उन दिनों हम बच्चे थे, असरात पड़े उस चीज के कि यहाँ पे वो क्राइसिस पैदा हो गए। क्राइसिस पैदा नहीं होने चाहिए थे। मेरी जिंदगी पे बहुत बुरा असर पड़ा, क्योंकि मेरे वो मेंटर, मेरे वो गाइड थे अली मोहम्मद मीर साहब जो हैं। क्या उस असर की वजह से इस वक्त जो गवर्नमेंट आपको बोल रही है कि आप एंटी नेशनल हैं? देखिए, मैं अल्हम्दुलिल्लाह हम मुसलमान हैं और उसके बाद मैं बस टीचर हूं। एक टीचर एक गाइड होता है। देखिए, हम क्लास में अगर इस चीज को मैं बोलूंगा कि अगर क्लास में हम जिस वक्त हम कोई लेक्चर डिलीवर करते हैं, हमें इंडियन पॉलिटिक्स भी पढ़ानी है, हमें डिफरेंट कंट्रीज की पॉलिटिक्स पढ़ानी है, हमें यहाँ की इकोनॉमी पढ़ानी है, हमें डिफरेंट कंट्रीज की इकोनॉमी पढ़ानी है। मुझे ये भी बोलना है कि हमारे जो बड़ा मुल्क है इंडिया, इसमें कितने लोग हैं वो जो इस वक्त जिनके पास शेल्टर नहीं है, जो भूखे तड़पते हैं, पानी की बूंद के लिए जो तड़पते हैं, ये भी हमें पढ़ाना है। और हमें मॉरल लेक्चर्स भी देने हैं। हमें सोसाइटी में इकोनॉमी लेवल कैसे बढ़े वो भी पढ़ाना है। अगर मैं देश के खिलाफ एंटी नेशनल एक्टिविटीज, अगर उन्हीं को आप लोग कहते हो कि ये चीजें एंटी नेशनल एक्टिविटीज हैं, कि एक स्टूडेंट को अनपरचेजेबल तैयार करना, अनकरप्टेबल बनाना और उसको यकीनी तौर उसको ऑनेस्टी दिखाना, फिर उसको तालीम मयार इतना वहां तक पहुंचाना कि वो फील्ड में इस वक्त काम करे। मैंने लड़कों को इंजीनियरिंग कॉलेजों में एडमिशन कराया और मैंने अपने जेब से मैंने पैसा दिया और उन लोगों ने वहां पे एडमिशन किया। लेकिन ये गवर्नमेंट मुलाजिम को ये राइट बनता है कि उसको पहले नोटिस निकालनी चाहिए थी, और नोटिस में इनका जो कमीशन बैठता था, उस कमीशन हमें डिमांड करता कि भाई आपके खिलाफ ये इल्जामात हैं, और उन इल्जामात में मैं अपने आप को डिफेंड कर पाता या ना कर पाता। अगर मैं डिफेंड कर पाता तो ठीक, अगर ना तो फिर ये ऑर्डर ठीक था। चंद साल कबल आप पे PSA भी एक लगा है, FIR भी हुआ है। बिल्कुल, उसकी वो एक सितम ज़रीफी थी। देखिए 2016 जिसको हम बुरहान टर्माइल के नाम से जानते हैं, उस वक्त पूरी वेव थी वादी में, और उस वक्त मैं एक बात आपसे कहूंगा कि मेरी ड्यूटी उस वक्त डाइट कुपवारा में थी, और यहां से मेरे घर में मेरे वालिद साहब की उसका मर्डर हुआ, उसकी किलिंग हुई। उसकी स्टोरी में ये बोलूंगा कि यहाँ पे हमारे इसी सहन में ही एक वाटर सप्लाई की एक पाइप थी, और उसको एक पड़ोसी हमारा जो है वो वहां पे आया, उसने वहां पे वो डिस्प्यूट कुछ कन्फ्लिक्ट उठाया, और उसके बाद वहां पे इनके बीच तू मैं हुआ, ऐसा कहने में आया है। तो उस वक्त मैं यहाँ प्रेजेंट नहीं था और मैं ड्यूटी था तकरीबन, और उसने एक पत्थर उठाया और मेरे इस डैडी के सर पे मारा, और उससे वो कोमा में चला गए, और उसको मेडिकल इंस्टीट्यूट सोरा में एडमिट किया, और आफ्टर 10 डेज उनकी डेथ हुई। और मेडिकल रिपोर्ट जो है, पोस्टमार्टम रिपोर्ट जो हुआ, वो उसी पत्थर मारने की वजह से हुआ। मुझे उसके बाद तकरीबन 1 महीने के बाद, इट वाज 2 सितंबर 2016, मैं जब श्रीनगर चला गया, मुझ पे इन लोगों ने PSA लगाया।
اس کی جو ڈیٹیل تھی PSA کے بارے میں ان لوگوں نے کہا کہ اس نے ایک احتجاج میں حصہ لیا ہے. وہ احتجاج کرالپورہ میں ہوا تھا اور میں خود یہاں پہ نہیں، میں کپوارہ میں تھا. اور جب مجھے 2 اکتوبر میں سری نگر کاش کے لیے گیا تاکہ اس PSA کو کاش کروں، مجھ پہ یہ الزام جو ہے، اور وہاں سے مجھے جہانگیر چوک سے مجھے پکڑا گیا اور مجھے کوٹ بلوال جیل لیا گیا اور اس بے گناہی کی پاداش میں. اور انریبل ہائی کورٹ نے مجھے باعزت طریقے سے بری کیا، کیونکہ انہوں نے یہ لکھا، وہ میں ڈاکومنٹ آپ کو دکھا سکتا ہوں، اس کی ججمنٹ وہاں پہ لکھا گیا اٹ واز الیگل ڈیٹینشن. اس کے خلاف جو کیسز ہیں ان کی کوئی ایویڈنس نہیں ہے اور مجھے باعزت طریقے سے وہاں پہ نکالا گیا. اور میں نے ڈیوٹی اپنی ریزیوم کی جنوری 2017 میں، اور اس کے بعد رینسٹیٹ بھی انریبل ہائی کورٹ نے کیا. انہوں نے کہا اس کے کیسز نال اینڈ وائڈ ہیں، اس کے خلاف جو الزامات تھے ان کو مسترد کیا. فرام 2016 ٹو ٹل ڈیٹ یہ مجھے کوئی FIR دکھائے. 2016 ٹو ٹل ڈیٹ میں اپنا کام جو اپنی نوکری ہے پنکچوئل طریقے سے کرتا تھا. اس میں یہ کیسے کہہ سکتے ہیں اٹ واز یہ جو ہے اینٹی نیشنل ایکٹیویٹی ہے؟ کیونکہ جب میں نے، آپ میرے اسٹوڈنٹ سے پتہ کیجئے، سب سے بڑی بات ہے آپ کہہ دیجئے انتظامیہ سے، میرے ڈپارٹمنٹ سے آپ انکوائری کرائیے. میرے ڈپارٹمنٹ میں اگر مجھے وہ نااہل قرار دیتے ہیں، اگر مجھے وہ اینٹی نیشنل یہ ایلیمنٹ قرار دیتے ہیں، تو میں اس چیز کے لیے تیار ہوں. اگر میرا ڈپارٹمنٹ مجھ سے کہے، اگر میں 24 گھنٹوں میں سے اپنے صبح 10 بجے سے 4 بجے تک ڈیوٹی کرتا ہوں، پرفارم کرتا ہوں اپنی ڈیوٹی، تو کس چیز کے لیے مجھے یہ سزا دے رہے ہیں؟ کیا بھارتی آئین کے تحت آپ اپنی اس مسئلے کو ڈیفینڈ کریں گے؟ جی، اس میں دیکھیے آپشن یہ ہے، میری پہلی ایک ریکویسٹ ہوگی آنریبل گورنر صاحب سے کہ آپ اگر آپ کی انتظامیہ کو کوئی مس لیڈ کر رہا ہے ہمارے بارے میں، پھر ہمارے گردن پہ، ہمارے گلے پہ تلوار رکھی گئی، اس وقت تلوار چلائی، میری گزارش ہوگی کہ پہلے اس آرڈر کو ریووک کیا جائے تاکہ میں آئندہ سفر نہ کروں. اور دوسری بات جو ہے، اس میں ایک آپشن تھا میں ہائی کورٹ یا سپریم کورٹ تک، مطلب اس میں آپشن ہے کہ جا سکوں گا، لیکن میری وہ کنڈیشن نہیں ہے. میں ہائی کورٹ یا سپریم کورٹ کا رخ نہیں کر سکتا ہوں. اگر کوئی ہیومن رائٹس آرگنائزیشن سامنے آئے، وہ بولیں گے کہ ہم آپ کا کیس ڈیفینڈ کریں گے، تو کیا آپ اس کے لیے راضی ہوں گے؟ میں یہ چاہوں گا کہ بڑے دکھ کی بات ہے، ٹریجڈی ہے، وہ لوگ بھی میری طرح انسان ہیں، ان کو بھی یہ سمجھ آیا ہوگا، یا کوئی بھی آرگنائزیشن ہوگی جو اس وقت نان گورنمنٹ آرگنائزیشن جو ہیلپ کرنا چاہے گی، ہم سراہنا کرتے ہیں. میں کہتا ہوں کہ ایک دوسرے کی ہیلپ کرنی ہی چاہیے. اگر وہ لوگ ہماری ہیلپ کریں گے، ہم تیار ہیں اس چیز کے لیے.